बखलाटा अपना कोई लेई गेआ मेरा। बहुत अच्छी, बहुत अच्छी कविता। मेरी अगली कविता दा शीर्षक ऐ सुखने। तेरी अक्खी चा झांकदे सुखने, तेरी अक्खी चा झांकदे सुखने मेरे मेदें गी होर लोआरदे न। तेरी अक्खी चा झांकदे सुखने मेरे मेदें गी होर लोआरदे न। हत्थ फड़ियै ते सारे चलदे धरती पर, ओह् मिगी गासै च बी अपने कन्नै डुआरदे न। तेरी अक्खी चा झांकदे सुखने मेरे मेदें गी होर लोआरदे न। हत्थ फड़ियै ते सारे चलदे धरती पर, ओह् मिगी गासै च बी अपने कन्नै डुआरदे न। दिन ते निकली जंदा तेरे चेते दे फांडे न। दिन ते निकली जंदा तेरे चेते दे फांडे न, पर राती दे न्हेरे जाले मिगी होर साड़दे न। क्या बात, बहुत निकली जंदा तेरे चेतें दे फांडे न, पर राती दे न्हेरे जाले मिगी होर साड़दे न। हत्थ फड़ियै ते सारे चलदे धरती पर, ओह् मिगी गासै च बी अपने कन्नै डुआरदे न। मेरा सब संभी गेआ तेरे हिरखै गी हांबदे। सब संभी गेआ तेरे हिरखै गी हांबदे, तेरे चेते ते थम्म मिगी अज्ज बी सांभदे न। हत्थ फड़ियै सारे चलदे धरती पर, ओह् मिगी गासै च बी अपने कन्नै डुआरदे न। रसूख उं'दा बी रक्खेआ, परवाह अपनी बी कीती। रसूख उं'दा बी रक्खेआ, परवाह अपनी बी कीती। ताने फिर बी मिगी तुं'दे लोक मारदे न। बहुत अच्छा, बहुत अच्छा। रसूख, बहुत खूब। रसूख उं'दा बी रक्खेआ, परवाह अपनी बी कीती। ताने फिर बी मिगी तुं'दे लोक मारदे न। हत्थ फड़ियै ते सारे चलदे धरती पर, पर ओह् मिगी अपने गासै च बी अपने कन्नै डुआरदे न। नेईं पिच्छें होई कदें तुगी दित्ते दे कौलें कोला, नेईं पिच्छें होई कदें बी तुगी दित्ते दे कौलें कोला, तुस बशक्क आखो जो मिगी लोक आखदे न। नेईं पिच्छें होई कदें तुगी दित्ते दे कौलें कोला, तुस बशक्क आखो जो मिगी लोक आखदे न। हत्थ फड़ियै ते सारे चलदे धरती पर, ओह् मिगी गासै च बी अपने कन्नै डुआरदे न। बहुत खूब है, बहुत खूब। बेफिक्री तुं'दी ने, शुक्रिया सर। बेफिक्री तुं'दी ने असेंगी जायदाद फिकर दी दित्ती। बेफिक्री तुं'दी ने असेंगी जायदाद फिकर दी दित्ती। ईनां पालने आह्ले अज्ज हर बोल स्हारदे न। बेफिक्री तुं'दी ने जायदाद फिकर दी दित्ती। ईनां पालने आह्ले अज्ज हर बोल स्हारदे न। हत्थ फड़ियै ते सारे चलदे धरती पर, ओह् मिगी गासै च बी अपने कन्नै डुआरदे न। अक्खां बशक्क मेरियां हियां, पर सुखने तेरे पलदे रेह्। अक्खां बशक्क मेरियां हियां, पर सुखने तेरे पलदे रेह्। तेरे चेतें दे अत्थरू मेरियां गल्लां साड़दे न। हत्थ फड़ियै ते सारे चलदे धरती पर, ओह् मिगी गासै च बी अपने कन्नै डुआरदे न। जि'नें अक्खियें च अंगारे हे, बोलें च बिजलियां। जि'नें अक्खियें च अंगारे हे, बोलें च बिजलियां। मखीर घोलदे हून कन्नें च, अक्खें च ख्वाब पालदे न। मखीर घोलदे हून कन्नें च, अक्खें च ख्वाब पालदे न। हत्थ फड़ियै ते सारे चलदे धरती पर, ओह् मिगी गासै च बी अपने कन्नै डुआरदे न। हत्थ फड़ियै ते सारे चलदे धरती पर, ओह् मिगी गासै च बी अपने कन्नै डुआरदे न। शुक्रिया। अगली कविता मेरा दा शीर्षक ऐ दाजा दा दानव। अगर तुसें गी पसंद आ जी ते में इसी कैरी ऑन करां। हां। जी, बड़ी शैल कविता न। चलो, चलो। हां। बड़ा मजा आ रहा सुनने गी। मेरी अगली कविता दा शीर्षक ऐ दाजा दा दानव। हत्थें च हत्थ पाइयै इक सफर शुरू कीता हा, मेरे हानियै मेरे कन्नै इक वादा कीता हा। वाह। हत्थ पाइयै इक सफर शुरू कीता हा, मेरे हानियै मेरे कन्नै इक वादा कीता हा। अंधी झक्खड़ जां तूफान, लक्ख मरुथल रस्ते च, तत्ती रेतलियां लूआं, समें जेह्ड़ा बी होग। अंधी झक्खड़ जां तूफान, लक्ख मरुथल रस्ते च, लूआं, समें जेह्ड़ा बी होग, इ'नें हत्थें च एह् हत्थ म्हेशा गै रौह्ग। पर एह् केह् समें दे दौर न जां ओह्दी जाई दे जोर न? केह् समें दे दौर न जां ओह्दी जाई दे जोर न? इक नर्थ कमाया, पैह्लें मेरे हत्थें चा ओह् हत्थ छड़ाया। पर एह् केह् समें दे दौर न जां ओह्दी जाई दे जोर न? पैह्लें मेरे हत्थें चा ओह् हत्थ छड़ाया, फ्ही उसी मेरी रूह कोला खंडाया, फ्ही उसी मेरी रूह कोला खंडाया। केह् आखां, देन जां दखावा, लालचै दा लावा। जमाने दी जमान साजी नै जां इक घरै दी आप राजी नै। क्या बात है, केह् आखां, देन जां दखावा, लालचै दा लावा, जमाने दी जमान साजी नै जां इक घरै दी आप राजी नै। एह् केह्ड़ा जुग आंदा, जेह्ड़ा मेरी रूह कन्नै मेरे पैर बी ल्हाई गेआ। जेह्ड़ा मेरी रूह कन्नै मेरे पैर बी ल्हाई गेआ, मेरे बड़ बूड़ जड़ें दा पुटाई गेआ। जिनें हत्थें च सौंपे हे में साह् अपनी जिंदू दे, उ'नें साहें दा मुल्ल कोई स्हूलतें कन्नै पाई गेआ। जिनें हत्थें च सौंपे हे में साह् अपनी जिंदू दे, उ'नें साहें दा मुल्ल कोई स्हूलतें कन्नै पाई गेआ। पालेआ हा जिस कली गी इन्नी हीखियें कन्नै, पालेआ हा जिस कली गी इन्नी हीखियें कन्नै, फुल्ल बनदे गै उसी दाजै दा दानव खाई गेआ, फुल्ल बनदे गै उसी दाजै दा दानव खाई गेआ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। बहुत अच्छा। मेरी अगली कविता दा शीर्षक ऐ कविता। इस कविता दा शीर्षक ऐ कविता। कविता आंदी ऐ रेशमी जज्बातें चा। कविता आंदी ऐ रेशमी जज्बातें चा, कदें उस्सड़े दे हालातें चा, कदें झुलदे खड़बातें चा। क्या बात है। कविता आंदी ऐ रेशमी जज्बातें चा, कदें उस्सड़े दे हालातें चा, कदें झुलदे खड़बातें चा। जेह्ड़े रौंह्दे न हड्डियें दे पिंजरें च कैद। जेह्ड़े रौंह्दे न हड्डियें दे पिंजरें च कैद, मन पखेरू दे कुक्खें च होंदी ऐ इं'दी रैह्त। वाह। मन पखेरू दे कुक्खें च होंदी ऐ, शुक्रिया, होंदी ऐ इं'दी रैह्त। सोचें दे उच्चे रुक्खें च होंदी ऐ इं'दी बैह्त। इ'नें परतें गी परतो, इ'नें रुक्खें गी ल्हाओ। इ'नें परतें गी परतो, इ'नें रुक्खें गी ल्हाओ, तां कविता आग। इ'नें परतें गी परतो, इ'नें रुक्खें गी ल्हाओ, तां कविता आग। जेकर खिल्लरी गेइयां परतां, पलची जाग मन पक्खरू। जेकर खिल्लरी गेइयां कविता, जेकर खिल्लरी गेइयां परतां, पलची जाग मन पक्खरू। भज्जी जाग सोचें दा रुक्ख, त्रुट्टी जाग अक्खरें दी तानी। सुक्की जाग रेशमी जज्बातें दी क्हानी। भज्जे दे सुक्के दे चित्त दे दरेआ चा निं बगदी कविता दी रवानी। भज्जे दे सुक्के दे चित्त दे दरेआ चा निं बगदी कविता दी रवानी। बड़ी शैल। वाह। मेरी आखरी कविता ऐ खीरला हथ्यार। बड़े इशारे दित्ते इस सृष्टि ने, बड़े इशारे दित्ते इस सृष्टि ने, केईं लुआरे दित्ते इस धरती ने। बड़े इशारे दित्ते इस सृष्टि ने, केईं लुआरे दित्ते इस धरती ने। अपने अंदर दे रोग गी, मनुक्खी तकनीकी दे विरोध गी बक्ख-बक्ख तरीके कन्नै बाह्र कड्ढेआ। अपने अंदर दे रोग गी, मनुक्खी तकनीकी दे विरोध गी बक्ख-बक्ख तरीके कन्नै बाह्र कड्ढेआ। क्रोधे च आइयै कदें ज्वालामुखी फटेआ, चढ़ेआ बुआर तां समुंदरें राहें सुनामी गी छंडेआ। क्रोधे च आइयै कदें ज्वालामुखी फटेआ, चढ़ेआ बुआल तां समुंदरें राहें सुनामी गी छंडेआ। फ्ही बी निं समझी सृष्टि दी सारत माह्नू ने, फ्ही बी निं समझी सृष्टि दी सारत माह्नू ने। सबक सखाने गित्तै अपने फेफड़ें गी फूकेआ। कुदरत गी काबू करने दे फतूर च, कुदरत गी काबू करने दे फतूर च, अपनी लियाकत ते तकनीकी गरूर च। कुदरत गी काबू करने दे फतूर च, अपनी लियाकत ते तकनीकी गरूर च, माह्नू ने हर दौर गी अपने तरीके कन्नै निपटेआ। पर हून एह् कुदरत दा खीरला हथ्यार ऐ, पर हून एह् कुदरत दा खीरला हथ्यार ऐ, जेह्दे अग्गें हून सारी मनुक्ख जाति बेजार ऐ, जेह्दे अग्गें हून सारी मनुक्ख जाति बेजार ऐ। शुक्रिया। एह् मेरी कविता हियां। मेद करङ जे तुसें गी पसंद आङन। बहुत बहुत धन्यवाद, श्रीमती सरिता खजूरिया जी। शुक्रिया। अब सुश्री संवेदना शर्मा जी। डोगरी, हिंदी, अंग्रेजी भाषाओं में सुप्रसिद्ध युवा लेखिका सुश्री संवेदना शर्मा जी ने अनेक राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय कवि सम्मेलन में मंच अपनी कविताएं प्रस्तुत कर चुकी है और इससे अलावा आकाशवाणी केंद्र से भी बहुत सारे कार्यक्रमों में अपनी वाणी द्वारा मंच की शोभा बढ़ाई है। डोगरी संस्था तथा डुग्गर मंच के बहुत सारे कवि गोष्ठियों तथा मुशायरों में भी अपनी कविता प्रस्तुत की है। राष्ट्रीय महिला काव्य मंच जम्मू में पूर्व उपाध्यक्ष के पद भी रही है। चंडीगढ़ में अंतर्राष्ट्रीय सम्मेलन 2018 में सर्वश्रेष्ठ शोध पत्र का पुरस्कार मिला है। अब मैं अनुरोध करता हूं कि वे अपनी करें। संवेदना शर्मा जी। नमस्कार सर जी। नमस्कार। इत्थै बैठे दे सारें डुग्गर वासी ते परौह्नें गी मेरा मता मता हिरख भरोचा नमस्कार। सभनें शा पैह्ले में साहित्य अकैडमी दा मता मता धन्नवाद करगी, जि'नें मिगी इत्थै अपने भाव रक्खने दा मता सारा मौका दित्ता। इसदे कन्नै गै में साहित्य अकैडमी दा बी मता मता धन्नवाद करगी, कन्नै दर्शन दर्शी सर हुंदा, जि'नें मिगी इत्थै बोलने दा मौका दित्ता। ते मेरी पैह्ली कविता जेह्ड़ी ऐ, ओह् नारी दे उप्पर ऐ, ते उसदा सिरबोल ऐ तांग जीने दी। तू नारी अबला नेईं बलशाली, तेरे पर जग दी ऐ खुशहाली। तू परिवार दी माली, तेरे बिन आसे निं दलासे निं। तू जननी जरी सब अग्गें बधनी, तू खुशबो, तू रोल, तू हसदी फब्बनी, तू सीता, तू कुंती, तू दुर्गा, तू काली, तू सोहन कालजा, तू दयालु, तू क्यासी। तेरे बिन एह् घर सुन्ना, नेईं खेढै मुन्नी मुन्ना, ना चुल्ल बलै, ना टब्बर पलै। तू नींह् ऐ सब खुशियें दी, तू नींह् ऐ सब खुशियें दी। तेरे कन्नै जीवन दी रुंझुन, तेरे कन्नै जीवन दी रुंझुन। अंबर तारे झिलमिल, फुल्ल फब्बन चंगे लग्गन, फुल्ल फब्बन चंगे लग्गन। सब चौमो तेरे कन्नै। तू आस्था, तू गुरु, तू हिरख, तू रंग, तू तांग जीने दी, तू तांग जीने दी। बहुत, बहुत, बहुत खूब, बहुत। मेरी अगली कविता दा सिरबोल ऐ देवी रूप धियां। देवी दा रूप देवतें दा मान न धियां, देवी दा रूप देवतें दा मान न धियां, कुलै गी रोशन करने आह्ला ओह् चराग न धियां। देसा दा भविक्ख, देसा दा भविक्ख, मिट्टी दी सुगात न धियां, पिता दा हौसला, मां दे जज्बात न धियां। खिड़खिड़ हासे जिंदगी दी ब्हार न धियां, खिड़खिड़ हासे जिंदगी दी ब्हार न धियां, खुददारी ब्हादरी ते रूह दी आवाज न धियां, खुददारी ब्हादरी ते रूह दी आवाज न धियां। औखी घड़ी बेल्लै तेज तलवार न धियां, औखी घड़ी बेल्लै तेज तलवार न धियां, जिंदगी दे फलसफे दी पहचान न धियां, जिंदगी दे फलसफे दी पहचान न धियां। रिश्ते दी बत्ता आत्म विश्वास न धियां, रिश्ते दी बत्ता आत्म विश्वास न धियां। हिस्सी दी खुशियें दी मुस्कान न धियां, हिस्सी दी खुशियें दी मुस्कान न धियां। दादा दादी दे गोदा दा, दादा दादी दे गोदा दा शंगार संस्कार न धियां। घर आंगन दी खुशबो, घर आंगन दी खुशबो, रौनक शान न धियां, रौनक शान न धियां। मेरी अगली कविता दा सिरबोल ऐ मां डोगरी। जेह्ड़ी डूंह्गा हिरख ते भाईचारा बधांदी, जेह्ड़ी डूंह्गा हिरख ते भाईचारा बधांदी, ओह् भाशा मां डोगरी, जेह्ड़ी असेंगी अपनी जड़ें कन्नै मलांदी, ओह् भाशा मां डोगरी। जमदे गै, जमदे गै माऊ कन्नै पंछान करांदी, ओह् भाशा मां डोगरी। भुलदे गै राहियें गी, भुल्ले दे राहियें गी अपना बनांदी, ओह् भाशा मां डोगरी। मां दे दुद्धा च, मां दे दुद्धा च अचरी दी ते साढ़े लहूऐ च घुली दी, मां दे दुद्धा च अचरी दी ते साढ़े लहूऐ च घुली दी, ओह् भाशा मां डोगरी। माह्नू दा सीस उच्चा रक्खी डोगरा खुआंदी, ओह् भाशा मां डोगरी। चंद्रमे दी रेशमी किरणें आंगू, चंद्रमे दी रेशमी किरणें आंगू ठंड पांदी, ओह् भाशा मां डोगरी। धुखदे कालजे च खुशियें दी लैह्र लेआंदी, ओह् भाशा मां डोगरी। जेह्ड़ी अपनी मिट्टी कन्नै, जेह्ड़ी अपनी मिट्टी कन्नै पंछान करांदी, ओह् भाशा मां डोगरी। डुग्गर दी रीतें ते विरसे कन्नै मलांदी, जेह्ड़ी सभनें गी डुग्गर दी रीतें ते विरसे कन्नै मलांदी, ओह् भाशा साढ़ी मां डोगरी। मेरी अगली कविता दा सिरबोल ऐ हिरखी तारा। हिरखी तारेआ, मेरे गासा म्हेशा टिमटिमांदा रौह्। हिरखी तारेआ, मेरे गासा म्हेशा टिमटिमांदा रौह्। चेतें दी डबरी च रिंझी दी ऐ मेरे खंटालू दी खशबो। खंटालू इक फुल्ल होंदा जिसी मोतिया फुल्ल आखदे। खंटालू डोगरी च। अंबरा चाननी उल्ली, धरती गी लैने गी कंसो। हौसली धारें मस्सेआ चंबे दी खुशबो, गास छूंह्दे प्हाड़ न जित्थै, गास छूंह्दे उच्चे उच्चे प्हाड़ न जित्थै, छैले फबदे रौंसले जंगल जाड़ न इत्थै, बन्न सबन्ने मौसमें दियां इत्थै ब्हारां, चित्त लगदियां बौंसरू दियां मलारां, भांत सभांते, भांत सभांते पैंछियें दियां बोलियां धारां, सैल्ले सैल्ले खब्बले मोतियें खु'ल्ले खु'ल्लरे फुहारे, हर बक्खी दुद्ध चिट्टे बर्फू दे लग्गे दे तमार, सुंदर शलैपे च कुदरत दा सोह्ना शंगार। बेफिकर, बेफिकर उड़दे जंदे पक्खरुएं दे डुआर, बेफिकर उड़दे जंदे पक्खरुएं दे डुआर, सूरज दी रेशमी च लिश्की जा नखार। साथ जि'यां, साथ जि'यां मेरा ते तेरा मस्सेआ च, ब्याह् तारे दी र्होल, पानी दा बुलबुला मोह् माया, इ'यै मेरी फरोल, इ'यै मेरी। वाह, वाह, वाह। अगली कविता मेरी मिट्टी होई जंदा। जदूं जीवन दा चन्न घरोंदा, सब किश मिट्टी होई जंदा। में बी मिट्टी, तू बी मिट्टी, हर कोई मिट्टी होई जंदा। बेईमानी, जालसाजी, शतरंज, बेईमानी, जालसाजी, शतरंज, आखर सब मिट्टी होई जंदा। कुसै दे उप्पर पौंदी मिट्टी, सब परती मिट्टी होई जंदा। कुसै दे हेठें होंदी मिट्टी, तन सुआह् मिट्टी होई जंदा। जाना सभनें गी इक दिन पौंदा, जाना सभनें गी इक दिन पौंदा, मिट्टी दा तन मिट्टी होई जंदा। मेरी अगली कविता ऐ भारती वीर बांकड़े। असली वीर बांकड़े वतन दे, जेह्ड़े खंदे निं बसाह्। चप्पे चप्पे पर नजर पैनी, दुश्मन करदा सलाह्। दुनिया दे न्हेर गपारे च, दुनिया दे न्हेर गपारे च, पिट्ठू तेरी गै सरदारी ऐ। जोत कंबदी लभदी तेरी, अजब हिरख कटारी ऐ। झूठे दे धोखे दी मंडिया, हर पासे तू कैह्र मचाया। झूठ ते धोखे दी मंडिया, हर पासे तू कैह्र मचाया। चीनी बिसनू भेजी, सभनें गी अक्खी च लेतर पाया। तुसें सारें गी पता ऐ, कोरोना दा। कोरोना, कोरोना, बिल्कुल। हां जी, चीनी बिसनू भेजी, सभनें गी अक्खी च लेतर पाया। जिस धरती दा खादा पीता, जिस धरती दा खादा पीता, उसगी गै तू घाल कीता। खुराफातें दा लड़ फड़ी, जोर जबरी दा जाम पीता। खुराफातें दा लड़ पकड़ी, जोर जबरी दा जाम पीता। जिसदी मत्ता तू चलना, जिसदी मत्ता तू चलना, खीर लिखी उसदी बर्बादी। भावें कन्नै होन गद्दार देसां दे, भावें होन उग्रवादी। 2020 दे भारत कन्नै, 2020 दे भारत कन्नै दोह्री नीति नेईं चलदी। गल्लें कत्थें उश्कनियां लेइयै मिश्री नेईं घुलदी। इ'यै बतीरा रेहा, इ'यै बतीरा रेहा तां खैर निं तेरी कपटी धोखेबाजा, तेरी निकली जाना बेमौती, खज्जल होना जनाजा। 1962 दे, 1962 दे मैदाने जंग च भारत वीरें तुगी धूल चटाई ही। नसदे बत्त निं लब्भी, जंग दे मैदाने च ऐसी धूम मचाई ही। भारत मां दे वीरो, दिक्खो फ्ही दुश्मन ललकारा दा ऐ, भुल्ली गेदा इतिहास गी, तां गै उश्कनियां मारा दा ऐ, तां गै उश्कनियां मारा। वाह, वाह, बहुत अच्छा। बहुत खूब, बहुत खूब, कविता ऐ, बहुत। कविता इक बी। झुलसदी, तपदी, एह् आस दी धरत, झुलसदी, तपदी, एह् आस दी धरत, तृष्णा दी त्रेह्, चुक्की जंदी भुक्ख, सिरा पर घने काले डिग्गल जला छांदे, घुम्मन घेरे जन मारू तूफान फेरे लांदे, सबर दा पीला घाऽ, सबर दा पीला घाऽ, उगदा चार चफेरे, हर बक्खी लूह् दे गरम गरम शरारे, उसलै शब्द बी चा कविता दा होंदा जन्म। उसलै शब्द बी, बी मतलब सीड, उसलै शब्द बी चा कविता दा होंदा जन्म। सूरज देव दिंदे आस दी उज्जवल रिश्म, बड़े जतनें बाद बरसात दे ठंडी ब्हा झुलदी, फ्ही निकली आंदी, बीऽ पनीरी नमीं-नमीं पलदी। सकारात्मक सोच बनी, कविता उतरी, बीऽ सुन्ना शुद्ध, पनीरी उज्जवल निखरी। वाह, वाह, बहुत, बहुत सुंदर, बहुत खूब। अगली मेरी कविता ऐ रुक्ख वंदना। देसा गी सुर्ग बनाने दा निर्माण कदें बी रुकै नेईं। बेईमानी ते रिश्वतखोरी जन दे लहुआ च ढुकै नेईं। रुक्खें दी बंदना ते संरक्षण लेई अगड़े पैर बधाओ। सैल्ले जंगल जाड़ निं बड्ढने, एह्दी सच्ची सगंध खाओ। लैह्-लैह् करदा, लैह्-लैह् करदा सैल्ला जंगल, देसा दी धरती दी ऐ शान। रुक्खें कन्नै साढ़ा जीवन, भारत देस इक सुन्ने दी ऐ कान। रुक्खें, बूह्टें, फुल्लें कन्नै जड़ी दी साढ़ी भारत संस्कृति। सज्जी दी घनी हरियाली, सुंदर शलैपा ते सलोनी प्रकृति। छर-छर करदा बगदा इत्थै, छर-छर करदा बगदा इत्थै नाड़ुएं दा ठंडा पानी। खुशबो फुल्लें दी डुआरी भरै, खुशबो फुल्लें दी डुआरी भरै, जित्थै चलै ब्हा मस्तानी। खंटालू, चंबा, करून, मरुऐ, खंटालू, चंबा, करून, मरुऐ, कन्नै सज्जी दी हर इक थां। एह् साढ़ा देस बीर बांकड़ा, भारत देस इसदा नांऽ, भारत देस इसदा नांऽ। अगली मेरी जेह्ड़ी कविता ऐ, साढ़े डुग्गर च इक बड़े वीर जोरावर सिंह कलूरिया हुंदे उप्पर ऐ, वीर सूरमा होए, उंदे उप्पर ऐ। धरती साढ़ी ऐ, रतन जड़े बीरें दी ऐ कान। धरती साढ़ी ऐ, रतन जड़ी बीरें दी ऐ कान। रणें विच गरजदे भारत पुत्तर बलवान। साढ़े डुग्गर देसा दे भाग मते गै न्यारे, साढ़े डुग्गर देसा दे भाग मते गै न्यारे, जेह्ड़े दस्से बैरियें गी धुप्पा च बी तारे। डोगरा देसा दी फौजा दा हा इक सपाही, दलेरी ते जज्बा दिंदा हा उसदी गवाही। हौसला बुलंद दिक्खी राजे ने ध्याया, झट उसी फौजा दा जरनैल बनाया। गरजदी जन मौती दा समाधान काल हा, गरजदी जन मौती दा सामधाम काल हा, पर उस जरनैल दा हौसला कमाल हा, कमाल हा। जुल्में दी चक्की च, जुल्में दी चक्की च पौंदा माह्नू लचार हा। देसा दी धरती पर मनुक्खता दा अहंकार हा। तां पूर्वा दे पासेआ, तां पूर्वा दे पासेआ जागेआ इक बब्बर शेर हा। उसने बैरियें दी कीती घुमान ते फतूर ढेर हा। एह् धरती पुत्तर जोरावर, एह् धरती पुत्तर जोरावर, डुग्गर देसा दा सेवादार हा। बैरियें गी ललकारियै, बैरियें ललकारियै अपनी मौता गी आला मारेआ। बस फ्ही शेर आंगू मौती कन्नै अड़ेआ, घोड़ा छालीं मारदा म्हालेआ चोटी चढ़ेआ। बधेआ सूरमा फ्ही अग्गें, बधेआ सूरमा फ्ही अग्गें, बिज्ज लेखा गरजेआ, बिज्ज लेखा गरजेआ। प्हाड़ियें गी चीरदे ते कुप्पड़ें गी चूर-चूर करदे, बीर जोरावर करे बैरियें दे मनसूबे दी तबाही। तबर इन्ना तेज कि इक फट्टा ने देआ दुश्मन ढाई। बर्फीले प्हाड़ें च बी, बर्फीले प्हाड़ें च बी लहू उसदा जोश मारदा हा। बैरियें दा हर इक चाल च लुबार ते तुआरदा हा। लद्दाख, बलूचिस्तान, लद्दाख, बलूचिस्तान ते तिब्बत जित्ती, मां धरती दी गोदा च इन्ने सुगात दित्ती। भुक्खा भाना जालसाजियें उसी घेरेआ, भुक्खा भाना जालसाजियें लेआ उसी घेरी। काल चमुखा बर्फीले, काली रात ही न्हेरी। बैरियें दी गोली चानक उसदे मूंढे छूही, बैरियें दी गोली चानक उसदे मूंढे समाई। बीर जोरावर ने लड़दे गै दित्ती जान गुआई, बीर जोरावर ने लड़दे गै दित्ती जान गुआई। आपूं बीर सूरमा धरती लेई जान कुर्बान करी गेआ, आपूं बीर सूरमा धरती लेई जान कुर्बान करी गेआ। डुग्गर देस दी हद्द बधाई, डुग्गर देसा दी हद्द बधाई, नांऽ उच्चा करी गेआ, नांऽ उच्चा करी गेआ। वाह, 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 वाह। अगली कविता ऐ मेरी सौन म्हीने उप्पर, इसदा में नांऽ रक्खे दा आया सौन। सुक्खने सरीनिये आया कौन, गरजदा मिलकदा आया सौन। रुक्ख बुच्चड़ू झुल्ली झुल्ली पौन, हुट्टे दे पक्खरू बी I बसोन। दुद्ध चिट्टे मोती ते गूढ़ी हरियाली, दुद्ध चिट्टे मोती ते गूढ़ी हरियाली, जोवन चढ़ेआ हर डाली डाली। उस्सर दे नाजक, उस्सर दे नाजक गुत्थ गांदे मलारां, खिड़ खिड़ हस्सन बांदियां ब्हारां। गासा चढ़न बदले दे काले जुल्ले, गासा चढ़न बदले दे काले जुल्ले, सेही होंदा जि'यां समुंदर गै इत्थै आई डुल्ले। चनाब कंढे डोले, चनाब कंढे डोले, लैह्रें पाया शोर, दूर जाड़ें च पाला पांदा मोर। शलैपा दिक्खी, शलैपा दिक्खी, चित्त परवकर मोल, नाड़ू बाई नच्चन, बोलन मिट्ठे बोल। सौन धरती दी गोदा, सौन धरती दी गोदा, सैलतन सजांदा, कंढियें दे रक्कड़े च घाऽ गलीचा बछांदा। हर पासै खिलरै, हर पासै खिलरे फुल्लें दी खशबो, चाननी उल्ली भुञां लैने गी कंसो। कुड़ियां चित्तरन रुट्ट राड़े पावें उप्पर लीह्, कुड़ियां चित्तरन रुट्ट राड़े पावें उप्पर लो। भाखां सिडनियां गलारे रूह् लैंदे मोह्। सभनें थाह्रें मौजां मारदा धम्मा राड़ा, सभनें थाह्रें मौजां मारदा धम्मा राड़ा। चपासम सुरखेआ दा लांदा उच्चा नारा, चपासम सुरखेआ दा लांदा उच्चा नारा। चरोलियां, सकारां, बबरू, मद्धरे खूब खलांदा। चरोलियां, सकारां, बबरू, मद्धरे खूब खलांदा। एह् साढ़े इद्धरै डोगरी पकवान न। चरोलियां, सकारां, बबरू, मद्धरे खूब खलांदा। भुल्ले बिसरे डोगरी विरसे गी परती जगांदा। भुल्ले बिसरे डोगरी विरसे गी परती जगांदा। मेरी अगली कविता दा सिरबोल ऐ परम गुरु वक्त। माह्नू गी वक्त गै तारदा, माह्नू गी वक्त गै तारदा ते वक्त गै मारदा। वक्त गै उच्चे प्हाड़ें उप्पर नदिया पार लांदा। वक्त गै खूह् कड्ढी कड्ढी बेड़ियें च कुप्पड़ टकांदा। वक्त गै सभनें दे बेड़े रुआर ते पार लांदा। वक्त गै सभनें दे बेड़े रुआर ते पार लांदा। मनै च जनून ते निडरता दी मशाल जगांदा ऐ। प्रेरणा देइयै, प्रेरणा देइयै, प्रेरणा देइयै वक्त गै मंजल कोल पजांदा ऐ। वक्त गै दुर्योधन बनी, वक्त गै दुर्योधन बनी माह्नुएं च गूढ़ा अहंकार जगांदा ऐ। कृष्ण बनी ते कृष्ण बनी निस्वार्थ कर्में दा डूंह्गा रहस्य समझांदा ऐ। सच्च पुच्छो ते असली परम गुरु वक्त गै, जेह्ड़े दुश्मन दे खेमे विच बी बगावत दा शैंख बजांदा ऐ, बगावत दा शैंख बजांदा ऐ। वक्त गै हर पल किश ना किश सिक्ख मत दिंदा ऐ। वक्त गै हर पल सानू सिक्ख मत दिंदा ऐ। वक्त सिर्फ माह्नू गी वक्त कन्नै चलना सखांदा ऐ, वक्त कन्नै चलना सखांदा ऐ। बहुत, बहुत खूब, बहुत अच्छा। बहुत, बहुत खूब, बहुत खूब। मेरी अगली कविता ऐ पुन्नेआ दा चन्न। अंबरा पर चन्न चढ़दे गै खिनमिन होआ न्हेरा, सेही होंदा जि'यां दुआस चिता च चाननी दा फेरा। बसाख शुक्ल पुन्नेआ पर चन्न धरती दे नेड़े आया। बसाख शुक्ल पुन्नेआ पर चन्न धरती दे नेड़े आया। आंदे गै मां धरती दे पैर छूहियै केसरी साफा लाया। दुआस धरती गी गोद खलारी, दुआस धरती ने बी गोद खलारी, जि'यां पुत्तर छुट्टी आया। फबदा सजदा, फबदा सुंदर शलैपा दिक्खी, हर इक मन भरमाया। चिट्टे दोधे चन्ने ने, चिट्टे दोधे चन्ने ने फ्ही तविया फेरा लाया। चुप्प चबीते बगदी तो, चुप्प चबीते बगदी तो, तो आखदे तवी गी। चुप्प चबीते बगदी तो गी खिड़खिड़ उन्नै स्हाया। गुस्से च तो बोली, म्हीने म्हीने भेस बदली बदली आना, मेरी गै पुछदा रौह्ना, अपनी मनै दी गल्ल निं सनाना। बड़ी मिट्ठियां मिट्ठियां गल्लां करी, मिट्ठियां मिट्ठियां गल्लां करी, मन मेरा मोही लैना। चाननी गी धरती पर भेजी भेजी कंसो पूरी लैना। नित चिट्टी दुद्ध, नित चिट्टी दुद्ध बर्दी लाई, नीले नीले गासा पर छाना। सच्चे मना कन्नै मां धरती दी सेवा करी, बीर जोधा खुआना, बीर जोधा खुआना। बहुत। अगली कविता ऐ मेरी त्रेहाई दी तपदी धरती। चढ़े नीले नीले अंबरा पर, चढ़े नीले नीले अंबरा पर, बन्न सवन्ने पक्खरुएं दे डार। दिक्खी दिक्खे चिट्ट चटैन होआ, जि'यां बर्फू दे प्हाड़। बिन पानी दरख्त जंगल जाड़, पक्खरू तड़फदे सब प्राणी। रुक्ख बनस्पति फुल्ल सीकी सीकी बोलदे पानी पानी। मिट्टी दा हर इक कण कण माह्नुएं गी उस बेल्लै सूंक देई कोसदा, जला बढोंदा सैल्ला जंगल, ढाई मारी मारी अत्थरुएं अत्थरुएं रोंदा। मी सुट्ट, मी सुट्ट, त्र्याऊ, त्र्याऊ, एह् बोलदा पपीहा। मी सुट्ट, मी सुट्ट, त्र्याऊ, त्र्याऊ, दिन रात खड़ोई इक पैर खूब रट्ट लांदा। बिनती सुनियै झट्ट गै वरुण देवता फ्ही फुंगा फुंगा बदल बर्हांदा। बरखा दिक्खी त्रेहाई तपदी, बरखा दिक्खी त्रेहाई तपदी धरती ने बी शुकर मनाया। बेल बूह्टे कन्नै पलमोई, बेल बूह्टे कन्नै पलमोई हिरख जताया। फुंगा दिक्खी, फुंगा दिक्खी जंगल जाड़ें च बोली ते पालां पाई पाई नच्चन मोर। अम्ब टटूआ ताई फुल्लै, डाली डाली कोयल पपीहा मचान शोर। अगली कविता ऐ ज्ञान दी जोत। पतली पतंग, पतली पतंग, सूहा जनेहा रंग, रोशनी देन आई, आंदे गै अदब दी गंगा च इन्नै मी चलोबी लोआई। मना दे काले न्हेरे गी खूब नसाया, मना दे काले न्हेरे गी इन्नै खूब नसाया। चित्तै च तृष्णा दा दीया जगाया। अक्खरें दी कताब मिगी, अक्खरें दी इस कताबा ने मिगी गूढ़ा सबक पढ़ाया। अक्खरें च बित्थां की न, ओह् राज समझाया। अक्खरें च बित्थां की न, ओह् राज समझाया। ईमान आस्तै, ईमान आस्तै जो माह्नू जींदे, सालम कल्ले गै डटियै रौंह्दे। जेह्ड़े लोक ईमानदारी दी बत्ता टुरदे, बिसधारियें गी अक्खी अक्खरदे। दुनिया च जीना ऐ, दुनिया च अगर जीना ऐ ते छिंडे छिंडे रौह्ना, अन्ने बाह् चलियै झट्ट गै सबर निं खोना। माह्नू जीवन दी बत्ता, माह्नू जीवन दी बत्ता, हर पड़ाव पर नमें नमें मोड़, इन्नी तौले हुट्टियै सचाई दा रस्ता निं छोड़। एह् सतरंगी, एह् सतरंगी दुनिया, सुन्ने दी सुनैह्री कान, धूड़ जनेहा जन जेह्ड़ा रुलदा, धूड़ जन जेह्ड़ा इत्थै रुलदा, बनदा इक दिन तूफान। इत्थै उच्चे उच्चे टिब्बें पर, इत्थै उच्चे उच्चे टिब्बें पर बैठे किश कान, इं'दे अहंकार ते साजिशें ने पत्थरें मारेआ मदान। जुल्म जबर, जुल्म जबर करने आह्ले अपने कुकर्म सोत, परमात्मा ने मुक्ति पाने लेई रक्खी दी ज्ञान दी जोत, ज्ञान दी जोत। बहुत, बहुत, बहुत। मेरी अगली कविता है सर, एक कविता और बोली ना। ये शायद ये आखिरी होगा। हां जी, हां जी। हाँ, ठीक है। आखिरी। डुग्गर विरसा साढ़ी, डुग्गर विरसा साढ़ी शान, इसदे कन्नै साढ़ी पंछान। इस मिट्टी च जम्मेआ मियां डीडो, डोगरा वीर जोधा, जिसदे प्राणें दी बाजी लाई साढ़े पर स्हान ओह्दा। राजे दे मैह्लें च डोगरें दी जान, राजे दे मैह्लें च डोगरें दी जान। राजा गुलाब सिंह दा मकाम, 17 जून 1822, 17 जून 1822, रुक्ख जियो पोता थल्ले राज तिलक लैता, अखनूर घाट जियो पोता रणजीत सिंह ने आशीर्वाद दित्ता। गोल घर, गोल घर, नवां मैह्ल, रानी चाड़की दा किला, सूरज दी लाली, दुआस मन रोशन भला, दुद्ध चिट्टी चाननी, उतरी आंदी गासा, तो कन्नै डोलदी, पांदी खिड़खिड़ हासा। दिक्खी, दिक्खी रूप सुंदर शलैपा, चंद्रभागा अत भरमाया, चंद्रभागा ते चनाब गी। दिक्खी रूप सुंदर शलैपा, चंद्रभागा अत भरमाया। जेल्लै राजा आलम सिंह दे पुत्तरा ने अखनूर किला बनाया, मना दे फुल्ल, मना दे फुल्ल इ'यां खिड़ी आए, जि'यां बसंता दे फुल्ल फ्ही मुस्काए। मंगला देवी किले दी उच्ची उच्ची प्हाड़ियां, मंगला देवी किले दी उच्ची उच्ची प्हाड़ियां, रजौरी शैह्र कोल डुग्गर बिरसे दियां नशानियां, रामनगर किला ते मनवाल, रामनगर किला ते मनवाल, बबोर मंदर थाएं दियां कुर्बानियां, ओह् सूरत बी सोभदियां जि'नें हिरख बधाइयां ते रक्खियां साढ़ियां नशानियां। रियासी भीमगढ़ किला, रियासी भीमगढ़ किला, रिशीपाल राणा दी मैह्रमा शाहियां, भांत सभांते पैंछियें आइयै इत्थै खूब रौनकां लाइयां। बन्न सवन्नी बरासत कला, बन्न सवन्नी मुखरत, बन्न सवन्नी बरासत कला, बन्न सवन्नी मुखरत, सांभनी ते सम्हालनी असें गै, असें गै, इ'यै साढ़ी फितरत ते इ'यै साढ़ी फितरत। एह्दे कन्नै गै में सारे डोगरा वासियें गी ते सारे भारत वर्ष दे लोकें गी जेह्ड़े कि एह् प्रोग्राम दिक्खा दे, उं'दा में मता मता धन्यवाद करनी आं। जै डुग्गर, जै डोगरी, जै हिंद। बहुत बहुत आभार, सुश्री संवेदना शर्मा जी। भारत रत्न, प्रातस्मरणीय डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम जी ने नारी चेतना के ऊपर एक अच्छा सा बात कही है। ये है, "Empowerment of women leads to development of a good family, good society, and ultimately a good nation. When the woman is happy, the home is happy. When the home is happy, the society is happy. When the society is happy, the state is happy. When the state is happy, there will be peace in the country and it will develop at greater pace," says doctor APJ Abdul Kalam जी। आप सभी को साहित्य अकादमी की परमादरणीय सचिव महोदय डॉक्टर के श्रीनिवास राव जी की ओर से पुनर्एक बार धन्यवाद करना चाहता हूँ। नमस्कार। इस कोरोना संकट काल में लोक कल्याण के लिए हम ऐसा सोचेंगे कि सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। इति शम्। जय हिंद। फिर मिलेंगे हम। नमस्कार। शुक्रिया। नमस्कार। शुक्रिया। शुक्रिया।